नमस्ते प्रणाम, हम जितेश यादव बिहारी रुआ सबके स्वागत करता नहीं यहाँ पर एगो ब्लॉग में। आज हम लेके आ चुकल बानी फिलिप्स के एयर फ्रायर और ई का अगर यूज का रोगा लोग के बताओ तानी वीडियो में पूरा बनल रहा लोग और बहुत ही अच्छा वाला वीडियो होके वाला बा। कहे से कि बहुत ही जबरदस्त वीडियो बा और ये हम अमेजोन से ऑर्डर कर लेनी और एक प्राइस होगा सबके बताएं बाद में। और एकरा अंदर बा फिलिप्स के एयर फ्रायर जौना में हम फास्ट फूड खाना बना सकता नहीं। और ई खाना बनावे खातिर हम मंगेनी एक वजह से कैसे कि हमरा बहुत दिक्कत होता है बाहर के हम फास्ट फूड खा के हम अपना आप के हमसे फील करत रहनी है, हमरा अच्छा ना लगत रहे। तो बाहर के खाइला से अच्छा बा कि आप अपन घरे खाएं। यही वजह से हम एकरा के अपना यहाँ मंगेनी है और एकर प्राइस लगभग हमरा पड़ गई है 12,000 के आसपास। रउआ लोग जात हो हम लोग होटल में कहीं कहीं तो देखे के मिलत हुई ऐसी चीज और एकरा के देखी रउआ लोग के अच्छा से देखो होटल में ये में फिट रहेला। एकरा के रउआ ऐसे निकाल सकत नहीं। ई समझे कि एगो ट्रे है, एमे रउआ कुछ भी खाना वगैरह अपन सैंडविच हो गए, पिज्जा हो गए, बर्गर हो गए, मतलब फास्ट फूड के जो भी खाना रहेला मोमोज वगैरह रउआ एमे बना सकत नहीं। और ये इलेक्ट्रिक बा और एकरा अंदर ये ऐसे चल जाला। और यहाँ से भी एगो और सिस्टम बा, रउआ लोग के दिखाओ तनी। यहाँ से रउआ ऐसे कर दी, एकरा के प्रेस कर दी, देखिए एकरा के ऐसे कर दी और यहाँ से प्रेस कर दी, प्रेस करके एकरा के आराम से निकाल सकते। तो ये हो गल रउआ बानू कमाल की चीज। बाहर के खाना रउआ जाए खाए तो इतना तेल मसाला हर चीज मिलेला नु कि ठीक ना लगेला। यही की वजह से हम एकरा के ऑर्डर करनी और बहुत ही अच्छा बा। और एमे खाना बना के हम दिखाएं अगला ब्लॉग में। लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करम काहे से कि एकर अगला वीडियो भी आवेला बा। एमे खाना कैसे बनेला हम वो दिखाएं और टेस्ट करके भी बताएं रउआ लोग कि कितना अच्छा एकर खाना बा। और मिलत तनी अगला वीडियो में, तब तक के लिए बस इतना ही। और भाई के प्यार और लाइक और सब्सक्राइब और सपोर्ट और शेयर कइल मत भूलम।